नमस्कार, जोहार संगवारी हो, मैं आप मन के मणि शंकर से एक बार फिर से आप मन के स्वागत है डियर मितान यूट्यूब में। संगवारी हो, अभी फिलहाल हाल ही में आप मन देखत हो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में जो अश्लील गाना के ऊपर जो है बहुत से कलाकार मन और क्रांति सेना मन जो है विरोध जतात रहिन हे। जी हाँ संगवारी, यही बीच में संगवारी एक ठो नवा फिर से जो है खबर जो है हमन ला मिले थे। संगवारी हो, मैं अभी पहुँचे हूँ राजधानी रायपुर के खम्हारडीह जो है पुलिस थाना में। और संगवारी हो, यहाँ पास जो है एक गिरधर साहू यूट्यूबर और इन्फ्लुएंसर के नाम पे जो है शिकायत दर्ज होने वाला है, ऐसे खबर मिले हे संगवारी हो। तो आखिर में आज मामला का है संगवारी हो, का कारण की वजह से जो है ओखर ऊपर जो है शिकायत दर्ज करवाते हैं और कौन से तथ्य मन करवाते हुए एफआईआर दर्ज, ये जाने बर हम संगवारी हो पहुँचे हुए हैं आज जो है यहाँ पास। तो आप मन हमारे साथ में वीडियो में बने रहा, पूरा ए टू जेड खबर दिखाए के कोशिश करबो। मोर नाम हवे अवीर और मैं छाया चित्र प्रोडक्शन में रैपर, लिरिसिस्ट, कंपोजर और प्रोडक्शन मैनेजमेंट ला भी मैं ही करता हूँ। तो हमन ह ना गिरधर साहू से, जेन इन्फ्लुएंसर हवे, अपन बबा सन वीडियो बनाथे, ओकर से हमन ह बात करे रहेन। हमन ह मतलब अप्रैल के टाइम में बात करेन हमन 20-22 के कि भाई हमन ला ना गाना बनात हन हमन ह, ओमा तेहा लीड करबे हमर गाना में, हीरो बनबे करके। अब का होइसे, ओहा किहिसे, "हाँ भैया, मैं तुहर मन सन काम करहूँ, हमन अच्छा से काम करबो, कोलैब वोलैब में करबो," ऐसे ऐसे कहिके। मैं कहेंव, "ठीक है भाई, तोला जैसे भी रही ते बता देबे, तोर हिसाब से हमन डेट वेट रख लेबो, ये वो," ऐसे वैसे कहिके। तो किहिसे, "ठीक है भैया।" तो अब हमन ह ना 13-14 तारीख के हमन ह डेट फाइनल करे हन मई में। तो 13-14 मई के हमर मन के शूट रहिसे, अब शूट हो गए। अब ओकर बाद जब रिलीज विलीज करे बर हमन पोस्टर वोस्टर तैयार करके गिरधर साहू ला भेजे हन, त ओकर 17 तारीख के, 17 मई के ओकर एक ठो पोस्टर ऐसे कॉन्ट्रैक्ट रहिसे, पोस्टर भेजे के बाद कॉन्ट्रैक्ट ऐसे हमर व्हाट्सएप में। अब व्हाट्सएप के कॉन्ट्रैक्ट में लिखा रहा है रुद्रा म्यूजिक प्रोडक्शन सन, ओहा 10 मई को एक ठो कॉन्ट्रैक्ट साइन कर ले हे, जेमा लिखा है जेन दूसरा गाना हवे, कोई भी गाना को शूट ही नहीं कर सके, ना प्रमोट कर सके, 3 महीना तक नहीं कर सके। अब जब 10 मई के ओकर कॉन्ट्रैक्ट ह हो गए साइन, सब चीज हो गए, त 13-14 से पहली हमन ला बता देतिस, 13-14 मई के भी हमर कॉन्ट्रैक्ट साइन हो गए हे। अब भाई मैं ह नहीं कर सकंव तुहर मन सन गाना, वो हमर मन सन गाना कर लिस, हमन ला धोखा में रखिस, अंधेरा में रखिस हे। हमन ला जैसे गिरधर साहू ह अगर प्रमोशन नहीं करिस, हमर मन के पूरा गाना वाना बनाए तो कम से कम हमन ला 1.5 लाख के आसपास कुछ खर्चा हो गए, काबर कि सबो झन जानथे कोई गाना बनाना इतना आसान काम नहीं है। हमन 3-3 दिन शूट करे, हमन ना गिरधर साहू ला बहुत प्रयास करे हन ओला कांटेक्ट करे के। हमन 22 तारीख से ओला फोन करत हन कि 22 तारीख से हमर मन के कांटेक्ट होए बंद कर दिस। ओकर पहले ओला बड़ फोन करेन, "भाई ते आके मिल ले, बात बात कर लेथन, जो भी होई मैटर वैटर हमन सॉल्व कर लेबो।" लेकिन 22 तारीख के बाद से गिरधर साहू हमन मन के फोन नहीं उठाइसे। और 1 तारीख के ओकर मैसेज आथे कि भाई मैं प्रमोशन नहीं करंव, कि तुमन ह देख लो। 22 मई से हमन ओमन ला कांटेक्ट करत हन गिरधर साहू ला, ओ ना मैसेज के रिप्लाई दिसे, ना हमर मन के फोन के रिप्लाई दिसे, ओ सीधा 1 जून के रिप्लाई दिसे कि भाई मैं ह नहीं करने वाला प्रमोशन, मोर कॉन्ट्रैक्ट हो गए, तुमन कर लो। तो ये साफ साफ धोखाधड़ी के मामला है। और मैं चाहता हूँ गिरधर साहू ला कोई भी प्रोड्यूसर, कोई भी जो भी प्रोडक्शन कंपनी हो, कोनो काम मत देवे। ठीक है, सब झन जानथे इन्फ्लुएंसर मन के जितना भी हो रहिथे, वो मन जानथे कि कोई काम करना, म्यूजिक वीडियो बनाना कोई आसान बात नो हरय। अब्बड़ मेहनत लगथे, अब्बड़ झन के मेहनत लगथे। हमू मन अब्बड़ मेहनत करके म्यूजिक वीडियो बनाए हन, ओकर बाद रिलीज के टाइम पे ये सब नाटक होवत हे हमर मन सन, हमन ला इतना घाटा होए, इतना नुकसान होए, ऊपर से जेन मेंटल प्रेशर हमन ला हे, तेकर बर कौन जिम्मेदार है? गिरधर जिम्मेदार है। अउ ये भाई हवे हमर, ओकरो साथ इसने करे, ओकर पहली भी एक ठो गाना आए रहिसे गिरधर साहू के, ओकरो ह शूट वूट सब चीज होए के बाद वो बताइसे कि प्रमोशन वाला इसने इसने सीन हवे, मैं नहीं कर सकूँ। अब वो भाई सन भी धोखा होए, तुमन बात कर लो भाई से। मोला जम्मो झन जानथे कि सीजी नेटवर्क के नाम से मोर जो चैनल है, मैं जो पत्रकारिता करता हूँ, लगभग खबर पहुँचा के कोशिश करता हूँ, फिल्म इंडस्ट्री के खबर ज़्यादातर करता हूँ। और बेसिकली बहुत झन मन जानथे कि मैं आर्ट डायरेक्शन करता हूँ गाना वगैरह मन में, मतलब पूरा होल फिल्म इंडस्ट्री जानथे। तो मोर पास ना एक शूट पे ना गिरधर साहू मोला मिलिस कि भाई मोला गाना दो करके। हाँ। मैं ओला नहीं बुला रहे हूँ, वो मोला बोलिस हे। हाँ। अब वो गाना मोर साथ कर लिस, तो ओकर बाद कुछ टेक्निकल या कुछ बिजी के वजह से अपन गाना ला देर रिलीज करे हन। अब जब रिलीज करत हन, तब मोला बता दे कि भाई, मैं दूसरा साथ कॉन्ट्रैक्ट कर ले हूँ। तो भाई, आप दूसरा साथ कॉन्ट्रैक्ट करे हो, मोला बताए नहीं हो, और बताए अलग चीज़ है। पहली तो गाना मोर साथ करे हो ना यार, मोर साथ तो रिलीज नहीं हो रहिस एको ठन चीज़ है। तो कभी नहीं आया, जबकि मौका मैं तोला पहली दे हूँ। अब तेहा दूसरा सन कॉन्ट्रैक्ट करत हस, तो मोला बोलते कि फोन लगाए हो तोला, अभी ये फोन नहीं लगा, मैसेज होथे, कॉल करके बता देना बताना चाहिए। तो लगभग मोरो कुछ लगभग 60-70 हजार के जो नुकसान हुए हैं। अब प्रमोशन नहीं करी सर आर्टिस्ट है, तो कैसे करी ये प्रोडक्शन हाउस वाला? अगर हर आर्टिस्ट मन ऐसने करी, गिरधर साहू जी से अलग-अलग जगह धोखाधड़ी करी, एला धोखाधड़ी ही बोली ना भाई। धोखाधड़ी। अगर समझौता का करार के मतलब का होथे, एग्रीमेंट के मतलब का होथे, किसी एक कंपनी के साथ खतम होथे, फिर वो दूसर कंपनी के साथ ज्वाइन होथे। अब ते यहाँ एक साथ मोर साथ भी काम करत हस, वो जो रुद्रा प्रोडक्शन है वहाँ पर जो एग्रीमेंट करे ओकर साथ भी काम करत हस, और ये जो छाया चित्र प्रोडक्शन है एकर साथ भी काम करत हस। सबके पैसा ला धोखाधड़ी करे जैसे। हाँ, तो ये धोखाधड़ी ना कहीं ना कहीं एक दिन में शूट, 5 मिनट के गाना पूरा सुबह से लेकर शाम लगता है, कहीं के गाना ना 2 दिन भी शूट चले जाते हैं, पैसा लगथे, सब झन ला पे आउट करना पड़थे, ओकर बाद प्रमोशन के इंतजार करथन, ओकर बाद हम इंतजार करथन कि गाना वायरल होई। अब ये आर्टिस्ट ला काबर ले, गाना वायरल होई, बड़े आर्टिस्ट ला, गिरधर एक बड़े आर्टिस्ट, अब एक बड़े इन्फ्लुएंसर है। अब गिरधर साहू मोला लास्ट टाइम का बोलथे, मोर पास मैसेज हवे, मैं आप ला दिखा दूँ कि मोर गाना रिलीज होइस हे रुद्रा प्रोडक्शन में और मोर गाना फेमस होइस, तब मोला तेहा ले हस, तब मोर गाना ते रिलीज करत हस, मतलब तोला व्यूज पाबे। अरे भाई, मैं बोले हूँ, ओकर ले पहली मैं तोर संग गाना कर डाले हूँ। और वैसे तो आप ला भी पता है, मोर सब ला पता है कि पूरा छत्तीसगढ़ी सिनेमा जगत के मैं इंटरव्यू लेता हूँ, कोई दो राय वो नहीं रहा है, मतलब बिना मतलब निस्वार्थ अपन इंटरव्यू लेथन, कलाकार बन के वो प्रमोट करथन हमला। वो इसना बोली कि ते मोर प्रसिद्धि में ते अपन गाना बढ़ात हस, तो ऐसे बिल्कुल नहीं है। कला है जो है ना, आर्टिस्ट जो है ना, अगर एक्टिंग आथे तो ओला हर जगह इम्पोर्टेंस मिलथे। अच्छा, एक अउ बात, बहुत सारे इन्फ्लुएंसर मन ह, जैसे मोर एक ठन प्रोजेक्ट आय रहिसे काम का, तो एमन शूट कर लेथे, शूट करे के बाद में एकर मन साथ वही प्रमोशन वाला दिक्कत। भैया, आप लोग कोई 15,000 फीस दी, 20,000 फीस दी, ओकर बाद तुमला, तुम्हार मन के पीछे भी जाई कि तुमन हमर गाना प्रमोट करो, रील्स बनाओ चार ठन, तब हमन तुम्हारा, मतलब, हम तोला 100 बार भी फोन लगान, तोला पैसा भी देन, तोला मौका भी देन। तो ये कौन सा भाई, लास्ट में धोखाधड़ी भी देना। और छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री भाई बहुत छोटे, एक दिन जैसे कूदबे ना तो ओती पता चल जाथे नाम कि गिरधर साहू धोखाधड़ी करे, है ना? तो ये कौन सा बात होइसे? मतलब बहुत सारे ऐसे नवा इन्फ्लुएंसर मन जो हवे ना, ते मन वइसनेच करथे प्रोड्यूसर मन के साथ। अब भैया एक बात बताओ, कोनो आदमी बड़े आदमी होही, यानी 20 लाख, 50 लाख जेकर पास, यानी पहली से रिच आदमी है, अमीर आदमी, तो तेला कोई फर्क नहीं पड़ी। नहीं। अब जैसे मैं 2 महीना काम करता हूँ, पैसा सकेलता हूँ, ओकर बाद में कोई गाना शूट करता हूँ, तो मोर तो एकदम 2 महीना के मेहनत, 3 महीना के पैसा लगथे, तब मोर जाके मैं वो गाना ला प्रमोट करहूँ। और एक्टर ही प्रमोट नहीं करी तो कैसे करूँ? जैसे मोर पास 1 लाख हवे, मैं 1 लाख में गाना शूट कर डालूँ, मैं आगे गाना कैसे करूँ जब तक मोर ये वाला गाना आगे नहीं बढ़ी तो, है नहीं? ये इन्फ्लुएंसर मन करथे, बहुत ऐसे इन्फ्लुएंसर मन जो मन ऐसे करथे। मोर चैनल में जादूगरी गाना रहिसे, ओमा से भी एक इन्फ्लुएंसर वैसने करे रहिसे। ये अच्छा बात है यार, हमन फिल्म इंडस्ट्री में काम करत हन, मतलब एक दूसरे को सपोर्ट करके आगे बढ़ना चाहिए। तो यहाँ धोखाधड़ी करत हो अपने अपने आदमी में, छत्तीसगढ़िया आदमी छत्तीसगढ़िया आदमी से धोखा करत है, और आदमी मीठा मीठा गोठिया के, हम तो गुडविल में काम करे यार, कोई एग्रीमेंट नहीं करे रहे, ये दिक्कत है। बाकी भाई बताइए आप। बाकी जैसे है कि अब हमन हा कलाकार हरन, हमू मन हा, महू हा गाना वाना लिखथौं, गाना बनाथौं, हम दूसरा कलाकार के इज्जत करथन, हम चाहथन कि ओला काम मिले, लेकिन जैसे वो अगर हमर काम खराब करत है, हमन ला तकलीफ देवत है, तो हमन का करबो? हमन अतना अतना पैसा लगायन, हमर मन के पहला गाना रहिस हे छाया चित्र प्रोडक्शन से, पहला गाना रहिस हे, हमन अतना अच्छा से गिरधर ला बहुत अच्छा से ट्रीट करे हन, ओला भाई भाई करके बात करे हन, ओला लाना ले जाना, सब चीज़ के सुविधा करे हन, सब चीज़ के एक्सपेंस उठाए हन। ओकर बाद भी अगर वो एंड टाइम में ऐसे करत हे, बोलत हे कि भाई मैं ह नहीं कर सकूँ प्रमोशन वगैरह, वो हमन ला पहली बताइस नहीं है, वही शूट होए पहली बता देतिस यार, हमन दूसरा ल बुला लेतेन, कोनो दूसरा सन काम कर लेतेन, ओकर सन नहीं करतेन। पूरा शूट वूट हो गया, एडिट वेडिट हो गया, ओकर बाद वो बतात कि ऐसे बात हरे, मैं नहीं कर सकूँ। एमा एक प्रोडक्शन टीम हा, जेमा अब्बड़ झन के मेहनत लगे हे, ओकर को स्टार, पूरा प्रोडक्शन मैनेजमेंट वाले, कैमरामैन, कोरियोग्राफर भी रहिस हे, सब झन के मेहनत लगे हे। ऊपर से प्रोड्यूसर, सब झन ला मेंटल स्ट्रेस आथे ना कि का हो गए दे, इतना अच्छा सब चीज़ चलत रहिस, गाना रिलीज होइस, पहली ये का हो गए कि अब हमन कर नहीं सकन गाना रिलीज, काबर कि प्रमोशन नहीं होई। 10 जून के हमर मन के गाना रिलीज होने वाला रहिस हे। अब 10 जून के जब गाना रिलीज होने वाला है, हमन ओला बोलेन भाई पोस्टर वोस्टर डालना है, तो मना कर दिस कि भाई नहीं, मेरे दूसरा साथ कॉन्ट्रैक्ट हो गए। तो वो सब नहीं होना चाहिए ना, ये सब गलत हरे। अगर ये सब आर्टिस्ट मन करी तो कोनो ओमन ला काम काबर दी? सब झन तो साइन वाइन करके ओमन ला बांध के रखी ना, ओमन दूसरा संग काम नहीं कर पाही। ओकरो मन बर गलत है, वो हमर मन बर तो हाबेच। त मैं ये चाहता हूँ, यही नाम से हमन थाना में रिपोर्ट लिखा लाए हन कि जो भी होए, जेने धोखाधड़ी फ्रॉड होए, तेकर समाधान निकले और हमन ला न्याय मिले। हमन तो बाकी प्रोड्यूसर से जेन हमर अनुभव हाबे कि ठीक है, हमर तो चल ठीक एक बात है, लेकिन भाई के साथ भी वैसने होए। त मैं बाकी प्रोड्यूसर मन ला, बाकी ओमन ला बस यही कहूँ, अगर गिरधर साहू सन काम करत हो त ठीक है, ओकर साथ देख के काम करो भाई, तुमन अपन रिस्क में काम करो, काबर कि वो आदमी ठीक नहीं है मोर हिसाब से। अगर बाकी तुम्हार मर्जी। और गिरधर साहू से मैं अपेक्षा करता हूँ कि भाई अगर ते गाना प्रमोट नहीं करत हस त मत कर, कोई दिक्कत नहीं है, हमर जेन रीशूट के जो भी हाबे, ठीक है, ते आके हमर मन से समझ ले, बात कर ले, हमर मन के खर्चा वर्चा जो भी होए तेला ते दे दे, नहीं तो एक काम कर, ते प्रमोट नहीं करस त जो हमर मन के प्रमोशन में पैसा लगथे तेन ला दे दे, बस यही चाहता हूँ मैं।